जय गोर, जय मरियामा, जय लाखा गोर, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय वसंतराव नाईक, जय रामसिंगजी भानावत, जय नायक काशीनाथ। पूरे भारत देशेर गोर भाई बेन सगासेण गणगोतेन म गोर सेनारो राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाणेरो जय सेवालाल। मार याडियो, भाइयो, भेनो, मार तमेन सारीन, तमार एक बेटा करन, तमार एक भाई करन, तमार एक सगासेण करन, हात जोड़न एक नम्र विनंती छ कि आयवाळे 24 आणि 25 नोव्हेंबरेन यवतमाळ जिल्हा दारव्हा तहसीलेर माही हातनी माळेगामे कन आपण आपणे समाजे सारू 51 एकर जमीन लेताय वो जागे पर आपणे समाजेरो भारत लेवलेरो गोर मळाव वत आयोजित किदे छा। ये गोर मळावेर माही आपणे समाजेर सद्गुरु सेवालाल महाराजेर महाप्रसाद भोग भंडारेर कार्यक्रम वेरो छ। लाखा गोरेरो वत नाम रोशन करेम आयवाळो छ। आणि वे प्रोग्रामेम आपण सारी आयेर छ, एरे सारू म मारोजा कररो छु। ओरे साथोसाथ आजी एक सूचना कररो छु कि वे सकच काई लोकुर पेटेम दुखरो हिय, काई नाळे नाळे तरार अफवा, खोटी वाते प्रचार प्रसार कर सकच, ए वातेती आपण सावधान रेर छ, कुणसे गलतफहमीम रेर छेनी। मार तमेन विनंती छ कि मोठेती मोठे संख्यार माई सारी वेतायन आपणे नाने मोठे, डाये साणे, याडी बापू, काका दादा, फुफी फुफा, नानी नाना, सेज हर घटकेर, हर पक्षेर, हर संघटनार सारी मळन भळन ए कार्यक्रमेन लाखोर संख्याम आयो, ईस मारोजा छ। आवतू वणा सोबत फक्त ओढेन लियाव, बाकी खायेर, पियेर, रेयेर, सोयेर टोटल व्यवस्था वत करेम आमेली छ। आणि वत जे लाखा गोरेरो रायसीना तांडो उडगो तो वन 350 वरस वेरे छ, ये 24-25 नोव्हेंबरेन ओर एक याद रखाडताळी ई कार्यक्रम आपण कररे छा। अतरा सेन ध्यानेम रखाडो, कारण आजी एकदा मार सेन हात जोडन विनंती छ की कुणसे प्रकारेर अफवान, गलतफहमीम न रेता, कुणसे प्रकारेर शंका कुशंका न रखाडता, खुले मनेती आयेर छ। जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ।